त जय जोहार संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन के स्वागत हवे हमर नवा ब्लॉग अउ फर्स्ट ब्लॉग मा। त संगवारी हो, हमर फर्स्ट ब्लॉग मा हमन आप मन ला दिखाने वाला हन हमर गांव के तरिया ला। तरिया में अभी पानी भरत हे, ते कोंटा में बोर चलत हवे अउ एकदम पानी गिरत हे संगवारी हो, 2-4 दिन हो गे। ये देख लो, पूरा खेत मन ह पानी से लबालब होवत हे धीरे धीरे। अउ अभी का चलत हे, धान के सीजन चलत हे। त धान के सीजन चलत हे, त सबके थरहा ह लग गे हे, छोटे छोटे हो गे हे, कई झन के ह परहा लगाए के लइक हो गे हे। त संगवारी हो, जतका डोली दिखत हे तेमन में परहा उरहा लगही, त आप मन ला आगे के वीडियो में देखाबो। अउ हमर फर्स्ट ब्लॉग ला भैया एकदम लाइक, शेयर, सब्सक्राइब अउ एकदम मस्त प्यार दुलार दहू, ताकि आगे जाके हमन ला अउ अच्छा ब्लॉग व्लॉग बनाए के मन लगे। अब आप मन सपोर्टे नहीं करहू त भैया हमन ला एकदम देख के रेंगे लगथे संगवारी हो, चिखला जादा हे। त मैं बतात हूँ आप मन ला, तरिया में एकदम पानी भरे रहिथे संगवारी हो। अभी तो आषाढ़ चलत हे संगवारी हो, जब सावन आ जही ना अउ एकदम पानी गिरही ना, तब देखाबो हमन आप मन ला। ये तरिया पूरा छलके लेथे संगवारी हो, एकदम बाढ़ उड़ाथे, एखर पूरा वीडियो देखाबो आप मन ला। त भैया लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू ना गा, अउ बेल वाले आइकन ला दबाए बर झन भूलव। काबर हमर नवा ब्लॉग जइसे आही, एकदम फट ले तुंहरे आघू म आही। त एती बर देख सकथो, ये दे खेत ह पूरा भर गे हे। हाथ पिरा जाथे संगवारी हो, मोबाइल ला अइसे उठाए उठाए, का बताबे संगवारी हो। आप मन छत्तीसगढ़ के होहू त जानत होहू, अभी एमे पूरा गोदी चलत हे, पूरा मतलब गोदी चलत रहिस हे, अभी 2 दिन पानी गिरत हो गे त बंद हो गे हे, अइसे बिकट दिन के बंद हो गे हे गोदी ह। अच्छा, सम्मार के बंद हो गे हे, अइसे कहिके भैया बतात हे दे। हाँ, त संगवारी हो, ए डहन दिखत होही आप मन ला उलट ह धीरे धीरे से, हमर छत्तीसगढ़ी म उलट कहिथन हमन ह। अइसे तो ओहा स्टॉप डैम हरे, पानी ला स्थायी रोके बर। त जइसे बहुत पानी गिरथे संगवारी हो, आए दिन पानी गिरते रहिथे, गिरते रहिथे, कई दिन ले, 3-4 दिन ले पानी गिरते रहिथे ना, त धीरे धीरे सब नदी, तालाब, ये सब चीज के पानी ह ओवरलोड होए ल धर लेथे, त पूरा बाढ़ आ जाथे। त बाढ़ ह हमर गांव तरिया के बाढ़ ह ए मेर ले आथे, तालाब के बाढ़। अउ तालाब से ए साइड जो दिखत होही ना, ते साइड जाथे पूरा छलक के। संगवारी हो, जइसे कि आप मन ला मैं बतात रहेंव कि अभी धान के सीजन चलत हे, त ए डहन देख सकथो आप मन, पूरा परहा उरहा लग गे हे। परहा त नहीं कहंव भैया, सॉरी, थरहा। ए डहन आप मन देख सकथो संगवारी हो कि पूरा थरहा लग गे हे एदे। त संगवारी हो, हमर गांव के बंधिया ल देखाबो अभी फिलहाल। अभी कुछ ज्यादा पानी नहीं भरे होही, लेकिन देखाबो। संगवारी हो, एदे ए डहन ला देख सकथो, एमे पूरा बंधिया के पानी आथे। अउ ए डहन कतका सुंदर हरियर हरियर दिखत हे। अभी 2 दिन हो गे संगवारी हो पानी गिरत ना, त हरा भरा के वातावरण बन चुके हे। अउ खेत मन ह पूरा जोता गे हे, अउ पानी मन भरत हे। जल्दी जल्दी किसान मन, भैया मन ह, कोनो ह बावत करथे, कोनो ओनारी करथे, अउ कोनो परहा लगाथे। त सब भैया मन ह, किसान भैया मन ह अपन अपन खेत में बिजी रही। गांव डहन कोनो नहीं रहे संगवारी हो, सुन्ना लगथे। संगवारी हो, ए डहन ला देख सकथो, हमर गांव के बांधा म जो पानी ह ओवरलोड होथे, तेन ह ए साइड ले आथे, पूरा ए साइड ले। मैं आप मन ला बंधिया देखाहूं कि कहत रहेंव, त ए डहन ए चोटी ल देख सकथो, ए वाले ला, ये पूरा बंधिया हरे। अउ ए जतना खाली जगह दिखत ना, इही डहन ले ओवरलोड पानी पूरा आथे। त संगवारी हो, अब ओ डहन नहीं जान, ओ डहन काबर चिखला ज्यादा हे अउ हमर पैर ह फंस सकथे। देख सकथो, एदे पूरा चिखला चिखला, एती बर पूरा रोड ला देख सकथो, चिखला चिखला। ए डहन रेंगत आना बहुत मूर्खता के काम हे, गोड़ हाथ में पूरा चिखला चिखला हो जाथे। त संगवारी हो, हमर फर्स्ट ब्लॉग ला मया दुलार दे रहू, ब्लॉग बर ए लड़का जान दे दूँ कहाथे संगवारी हो। त संगवारी हो, फर्स्ट ब्लॉग में आप मन ला मजा आइस होही, इतना उम्मीद रखूँ। अउ आगे भी ब्लॉग में बहुत मजा आने वाला है। हमर चैनल ला सब्सक्राइब करहू अउ वीडियो मन ला लाइक करहू अउ शेयर करहू अउ सपोर्ट करहू। धन्यवाद। त संगवारी हो, आज के ब्लॉग में बस अतने दिखा हूँ, मिलथन दूसरा ब्लॉग में। तब तक के लिए धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।